बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। क़िससुल अंबिया में ज़िक्र है हज़रत यूसुफ़ अलैहिस्सलाम का। यूसुफ़ अलैहिस्सलाम का ज़िक्र अल्लाह ने कुरान में सूरह यूसुफ़ में किया है। ये इतनी बेहतरीन स्टोरी है कि ख़ुद अल्लाह ने इस किस्से को कुरान पाक में बयान किया। अगर आपको क़िससुल अंबिया से दिलचस्पी है तो मेरा चैनल सब्सक्राइब कर लीजिए। तो चलते हैं यूसुफ़ अलैहिस्सलाम की रियल स्टोरी की तरफ। कुरान में सूरह यूसुफ़ में अल्लाह ने यूसुफ़ का वाक़या बयान किया है। यूसुफ़ अलैहिस्सलाम अभी बच्चे थे जब उन्होंने अपने बाबा से जिक्र किया कि बाबा, मैं 11 सितारों, सूरज और चाँद को ख्वाब में देखता हूँ कि वो सब मुझे सजदा कर रहे हैं। याकूब अलैहिस्सलाम ने फरमाया कि मेरे बेटे, अपने इस ख्वाब का जिक्र अपने भाइयों से मत करना, ऐसा ना हो कि वो तुम्हारे साथ कोई फ़रेब करे। शैतान तो इंसान का खुला दुश्मन है। हज़रत याकूब अलैहिस्सलाम को इल्म हो गया था कि अल्लाह ताला यूसुफ़ अलैहिस्सलाम को नबूवत और सरदारी बख्शेंगे। वो ये भी जानते थे कि यूसुफ़ अलैहिस्सलाम के भाई उनसे हसद करते हैं, इसलिए उन्होंने इस ख्वाब को पोशीदा रखने को कहा। यूसुफ़ अलैहिस्सलाम के 11 भाई थे। बिन्यामीन उनके सगे भाई थे जो एक ही माँ से पैदा हुए। बाकी भाई दूसरी माँओं से थे। बिन्यामीन यूसुफ़ अलैहिस्सलाम से छोटे थे और वो उनसे हसद नहीं करते थे। बाकी भाई यूसुफ़ अलैहिस्सलाम से काफ़ी बड़े थे। सब यूसुफ़ अलैहिस्सलाम से जलते थे। यूसुफ़ अलैहिस्सलाम बहुत छोटे थे, माँ की वफ़ात हो गई, इसलिए याकूब अलैहिस्सलाम बिन माँ के छोटे बच्चों को बहुत ज़्यादा मोहब्बत करते थे। ये देखकर बाकी भाई उनसे जलते थे कि याकूब अलैहिस्सलाम को यूसुफ़ और बिन्यामीन से ज़्यादा मोहब्बत थी। यूसुफ़ अलैहिस्सलाम के भाइयों ने आपस में अंदाज़ा लगाया कि याकूब अलैहिस्सलाम यूसुफ़ से ज़्यादा मोहब्बत क्यों करते हैं, जबकि हम तो एक ताकतवर जमात हैं। उनकी हसद और जलन इतनी बढ़ गई कि उन्होंने आपस में मशवरा किया और यूसुफ़ अलैहिस्सलाम को कत्ल करने का मंसूबा बना लिया। उन्होंने कहा, यूसुफ़ को तो मार ही डालो या किसी नामालूम जगह फेंको ताकि हमारे वालिद का रुख हमारी तरफ हो जाए, बाद में हम तौबा कर लेंगे। उनमें से एक भाई लावी ने कहा, यूसुफ़ अलैहिस्सलाम को कत्ल तो मत करो, इसे कहीं किसी कुएं में डाल आओ ताकि कोई आता जाता काफिला इसे उठा ले जाए। सब इस बात पर राज़ी हो गए। फिर सारे भाई मिलकर अपने बाप याकूब अलैहिस्सलाम के पास गए और बोले, आखिर आप यूसुफ़ अलैहिस्सलाम के बारे में हम पर एतबार क्यों नहीं करते? हम तो उसके खैर ख्वाह हैं। कल आप यूसुफ़ अलैहिस्सलाम को हमारे साथ भेज दीजिएगा ताकि वो खाए पिए खेले, इसकी हिफाजत के हम जिम्मेदार हैं। याकूब अलैहिस्सलाम ने फरमाया, तुम्हारा इसको ले जाना मुझे फ़िक्र में रखेगा और मुझे ये भी डर लगा रहेगा कि कहीं इसको भेड़िया ना खा जाए। उन्होंने जवाब दिया, हम जैसी ज़ोरावर जमात की मौजूदगी में भी अगर इस भेड़िया खा जाए तो हम तो बिल्कुल निकम्मे हुए। बेटों के बार बार इसरार पर याकूब अलैहिस्सलाम ने यूसुफ़ को अपने भाइयों के साथ भेजने पर रज़ामंद हो गए। अगले दिन सारे भाई यूसुफ़ अलैहिस्सलाम को लेकर चल दिए। रास्ते में उन्होंने यूसुफ़ अलैहिस्सलाम को खूब मारा पीटा और फिर एक कुएं में फेंक दिया। यूसुफ़ अलैहिस्सलाम कुएं में एक पत्थर पर गिरे और उसी पर बैठ गए। यूसुफ़ अलैहिस्सलाम को ये यकीन नहीं आ रहा था कि ये सब उनके भाइयों ने उनके साथ किया है। वो सोच रहे थे कि भाइयों ने मेरे साथ ऐसा क्यों किया है। अल्लाह ताला ने उस अंधेरे कुएं में यूसुफ़ अलैहिस्सलाम पर वही नाजिल फरमाई और उन्हें दिलासा दिया कि बहुत जल्द वो इस कुएं से निकल जाएंगे। यूसुफ़ अलैहिस्सलाम को कुएं में डालने के बाद वो सब रोते हुए अपने वालिद के पास पहुँचे और कहने लगे, अब्बा जी, हम तो आपस में दौड़ लगाने में लग गए थे और यूसुफ़ को हमने सामान के पास छोड़ा था, बस उसे भेड़िया खा गया। आप हमारी बात नहीं मानेंगे पर हम सच बोल रहे हैं। सबूत के तौर पर वह यूसुफ़ अलैहिस्सलाम के कुर्ते पर झूठ मूठ का खून लगाकर ले आए, जो उन्होंने अपने बाप को दिखाया। याकूब अलैहिस्सलाम ने फरमाया, ये सच नहीं है,
بلکہ تم نے اپنی طرف سے بات بنائی ہے، بس صبر ہی بہتر ہے، اور تمہاری بنائی ہوئی باتوں پر اللہ سے مدد ہی مانگی جا سکتی ہے۔ یعقوب علیہ السلام نے فرمایا، بھلا بتاؤ وہ کیسا بھیڑیا تھا جو میرے بیٹے کو تو کھا گیا، پر اس نے کرتے کو بالکل نہیں پھاڑا۔ بار بار پوچھنے پر بھائیوں نے کچھ نہ بتایا۔ سفر کرتے ہوئے ایک قافلہ آیا، انہوں نے پانی کے لیے ایک شخص کو بھیجا، اس نے اپنا ڈول کنویں میں ڈالا، یوسف علیہ السلام اس ڈول میں بیٹھ گئے۔ انہوں نے جب ڈول باہر نکالا تو اس میں ایک خوبصورت لڑکے کو پایا۔ وہ خوش ہو گئے کیونکہ اس زمانے میں غلاموں کی تجارت ہوتی تھی۔ وہ قافلہ یوسف علیہ السلام کو لے کر مصر آ گیا اور انہیں ایک غلام کے طور پر معمولی قیمت پر بیچ دیا۔ عزیزِ مصر نے اس لڑکے کو خرید لیا اور اپنی بیوی کو تحفے کے طور پر دے دیا اور فرمایا، اسے بہت عزت اور احترام کے ساتھ رکھو، بہت ممکن ہے کہ یہ ہمیں فائدہ پہنچائے یا ہم اس سے اپنا بیٹا بنا لیں۔ اس طرح یوسف علیہ السلام عزیزِ مصر کے ہاں پلے بڑھے۔ عزیزِ مصر نے یوسف علیہ السلام کو بیٹوں کی طرح رکھا۔ جب یوسف علیہ السلام بڑے ہوئے تو انہیں محل کی دیکھ بھال دی گئی۔ اللہ نے مصر کی سرزمین پر یوسف علیہ السلام کے قدم جما دیے اور انہیں علم سے نوازا۔ جب یوسف علیہ السلام جوان ہوئے تو جوانی کے ساتھ ساتھ ان کے حسن میں بے پناہ اضافہ ہوا۔ حسن یوسف واقعہ ہی بے مثال تھا۔ یوسف اس دنیا کے سب سے خوبصورت شخص تھے۔ اللہ نے خوبصورتی کو 2 حصوں میں بانٹا، آدھا حسن اس پوری دنیا کی تمام مخلوق میں اور باقی آدھا یوسف علیہ السلام کو دیا گیا۔ سبحان اللہ، یہ ہے حسن یوسف۔ عزیزِ مصر کی بیوی زلیخا یوسف علیہ السلام کے حسن کو دیکھ کر فدا ہو گئی۔ اس نے یوسف علیہ السلام کے ساتھ بدکاری کا ارادہ کیا۔ پھر اس نے محل میں یوسف علیہ السلام کو بہلانا شروع کر دیا۔ ایک رات زلیخا نے یوسف علیہ السلام کو سارے دروازے بند کر کے کہا، آئیے یوسف، میں نے یہ زیب و زینت آپ کے لیے کی ہے۔ یوسف علیہ السلام نے کہا، اللہ کی پناہ، یہ ناممکن ہے، میں ایسا نہیں کر سکتا۔ کیا میں اپنے مالک کی بیوی کے ساتھ بدکاری کروں جس نے مجھے اپنے بیٹوں کی طرح پالا ہے؟ یہ بہت بڑا گناہ ہے۔ جب زلیخا ضد کرنے لگی تو یوسف علیہ السلام وہاں سے بھاگے۔ زلیخا ان کے پیچھے بھاگی اور دونوں دروازے کی طرف بھاگے۔ زلیخا نے یوسف کا کرتا پیچھے سے کھینچا اور کرتا پھٹ گیا۔ دروازے کے پاس ہی عزیزِ مصر دونوں کو مل گئے۔ زلیخا چونک گئی اور اپنی بات سے پلٹ گئی، کہنے لگی، جو شخص اپنے مالک کی بیوی کے ساتھ بدکاری کا ارادہ کرے اس کی سزا یہی ہے کہ اسے قید کر دیا جائے اور کوئی دردناک عذاب دیا جائے۔ یوسف علیہ السلام نے کہا، میں گناہ گار نہیں ہوں، بلکہ یہی مجھے بہکا رہی تھی۔ قبیلے کے ایک شخص نے مشورہ دیا، اگر یوسف علیہ السلام کا کرتا آگے سے پھٹا ہے تو زلیخا سچی ہے، اور اگر کرتا پیچھے سے پھٹا ہے تو یوسف علیہ السلام سچے ہیں اور زلیخا جھوٹی ہے۔ جب عزیزِ مصر نے دیکھا کہ یوسف کا کرتا پیچھے سے پھٹا ہے تو وہ بول اٹھے، یہ تو عورتوں کی چال بازی ہے۔ بے شک تمہاری چال بازی بہت بڑی ہے۔ یوسف علیہ السلام سے کہا، یوسف تم اس بات کو جانے دو، اور زلیخا تم اپنے گناہوں کی توبہ کرو۔ عزیزِ مصر نے اس بات کو دبانے کی کوشش کی اور یوسف علیہ السلام کو اپنے گھر میں ہی رہنے دیا۔ ساتھیوں، یہ تو ہے یوسف علیہ السلام کا قصہ۔ باقی قصہ دوسری ویڈیو میں پیش کریں گے۔ ویڈیو پسند آئے لائک کیجیے، شیئر کیجیے اور خوبصورت سا کمنٹ کیجیے۔